धूपा में कहाँ जा रहे हो सर? कहाँ जा रही? अरे मोरी कवड़ रहे, कल पहिरोपा ने है तो देखे जा रही कितना मोरी कवड़ लो कि नहीं कवड़ लो। धूप रहे चाहे बतास रहे, का बरसात हो, जाना तो है ही नहीं। हाँ देखो मोरिया के जड़िया में जो लगल हुए ना मिटिया उटिया, ओकरा धोवल जा है बढ़िया से ठोक ठोक के। देखो जागी वो कबाड़ रखिए, कल हमारे पहिरोपा को ने ओकरे तैयारी चल रहा है। मोरी उरी देखो कबाड़ रहो, तो देखो ये सब कबाड़ लो, पाँच पाँच गो गहिया के जे नहीं कहलियो तो ऐसे पता की चलते कितना कबाड़ ले, तो ऐसे एक जगह गहिया के रखल जा। ये सब इतना कबाड़ लो, हाँ सब गहिया गहिया के रखल। देखो कल हो तो पहिरोपा, अगर मन है को पूरी खाए के तो चल ही हमरा ही। सब कबाड़ रहो, जे कबाड़ लो पहले वो खेत उत में छिटा गलो जाके, फिर अभी कबाड़ लो ये सब, ये सब बाद में छिटे तो अभी संजय छिटे तो नहीं तो भोरे जाके छिटे थे। भोरे छिट में राजू ये ना देख के जरी भोरे। हाँ सर भोरे छिट। चलो ठीक है, भोरे छिटा दे, ताजा ताजा रहते। हाँ। कबाड़ला के बाद सब गहिया गहिया के एक जगह रखल जा है, एक जगह पाँच पाँच गो आटी रख दो ताकि एक गाही मिला के।